अरे वो चाची जी ले वीडियो कॉल पर धोखा हो गया। हम कैसे कैसे अपनी पतोहिन से झूठ बोल के नहीं चप्पल नहीं पहनले है काट कुछ में ऐनी है काहे तारा से प्यार बतब ना ये तो तू नाती होला नु वो प्यार कर तड़ू यदि नाती होला ना रहती त कोनो लाइक दूसरे लड़की रही त तू ओकर से बतियाले बाड़ा नु आखिर इनका से लड़की समझ के बतियाले बाकी दूसरा रख तोरी जगह पर रहती ना तो चप्पल मारती है इनकर ई नतिया के यदि तलाक दे नयो पे आई रही नु त सही कइले रहे एक बार ना रे ए चाची जो ना जो तोरा प्रेम के बीमारी धइले पगलाई बे केस करम केकरा पो तहारा पर हम कुछो नहीं कइले अभी तक कह दी जा नतिया के ले जैसे उठा के फुसा त हम इसको ना रहम एक बूंद ना रहम तारा पर ठीक बा एक बूंद अच्छा चलो तार आई हमरा बाप रे बाप हम तो कभी सोचलहु ना रही सपनों में कि हमरा खातिर मोबाइल खरीदा जाए लेकिन कुछ कह हो समूह तक कमाले न बाटे समूह में सब पैसा निकलने टोन देने मोबाइल किननी अपन पैक कर दियनी अब कतनो कुछ होई सुनतनी कि में गिरल त ना फूटेला हम पटक के देखबो कनी फूटतो नहीं के आ सब गेहूँ वीडियो बनावता हम ना बनाई ऐसे तो वहीं से बनवा लेनी है कि हमरा कोई चीज़ बना दो सब तोरी के वीडियो बना तो हम वीडियो ना बनाई जा तनी पहले यही से वीडियो कॉल करे और बाद अच्छा से बतियाई एक दिन दो दिन वीडियो डलनी आ टना टना लइकन के फोन आवे लागल कतना मोबाइल में कमाल बा पहले जातने कर से वीडियो कॉल कोई फोन करके कहे वीडियो कॉल कर खुश से हो जाई वही से तो हेतने डालतनी कि हाँ जानी कि लड़की अब हमार देह देखी तो कोई कि बताब हेलो बोलो जान तार वीडियो कॉल बतिया के ना मन करला अरे बड़ी मन करला हमारा लेकिन जान करू कुछ पते नहीं कि कभी में रही ना अरे का करी हमरो तो घरे 3 गो भाभी बाड़ी जा अब हम घर की छोट ननद बनी आ तो रात की खुली हैं रात के वीडियो कॉल करी हो सुना पुनमा पोतिया वाला से कुछ खास नहीं होला करवट फेरी रतिया में बर्दाश्त नहीं होला ठीक बा अब इतने से सोच लगे कातना तारा से प्यार करो तनी अरे ये चीज हमरो भी बा हमरो हाल है बा हम तारा ले बेसी पागल आई नहीं जहिया बोलई नहीं अम्मा जी एक मिनट अम्मा जी क्या करतनी बॉबी फोन करी बड़ी का अरे अपन वीडियो बनावत रहनी है कि ना रउआ खूब वीडियो बना के डालतनी रउरा के देखे जी बुढ़ पुरानी भइली नात नातिन वाला भइनी कोनो बात नहीं के आज ना देखी काल ना देखी परसों देखी अच्छा 2 दिन से आज बना के डाला तनी कोई 6 रउरा माने बढ़िया ख्वाहिश जाला त कि हमरा के बुढ़ारी में केहू देखो ना करत तनी रह के रउरो गायक बनम का अरे माने अब नया जमाना चल देले बाटे त में ये पहिले दूसरा घरे जा जा गात रही मोबाइल पे डालतनी गा के ना का हो गल बाटे अगर ओइसे हम 2 पैसा कमे कहत लिसन कि ये बार की माई वीडियो बनेबो ना त पैसा कमाइबो सच में कोई गोड़िन के देखो तनी कि बाप रे बाप उसे फोन आता आप ये काम करती हैं आप वो काम करती हैं अच्छा छोड़ी सब बात वो वीडियो स्टूडियो बाद में बनाई कौन सी चर्चा होगा ताइला बोलाटा चल जाए शिव गुरु के भजन करे भजनो जरूरी होखेला हाँ तो भजन जरूरी होखेला त हयो त का ये करने के जरूरी भजन जरूरी चल जैसे चर्चा करे जाके खरी चोकरोने से ले ले आई मैं 3 तरकारी ले ले ठीक नु हाँ जा तनी एगो हमू गा देम शंकर जी में कि 12:12 पर शिव के डोले ई का कहतनी जी अरे भजन ई कौन भजन है हम तो सुनलाई नहीं कि शिव के मन कैसे बाबू हां माई जा बाजार ये लिया पलकिया तबीयत बड़ी खराब बा रे खांसी बहुत अब जैसे चर्चा में रौरो बैठ जातनी मोबाइल लेके तन दिन तन मोबाइल देखे अरे तू का देखब हो ए सब चलावे जान गुनी हमर भैया कहत रह इंस्टाग्राम ना बनाओ इंस्टाग्राम पर वीडियो डालत है फेसबुक पे फोटो डालत है मम्मी जी बाप रे बाप रंगदारे हो गई बनी रहुआ त अब ना हम तक जगह मुंह में दांत ना खेब तो सूट पहन के चलता एक से एक बेथु करता कमाल लागल रही लेकिन भजनो करी अब जातनी कोई की वीडियो कॉलिंग कर हां हेलो हेलो अरे का करी हम भाभी आ गई रही न तो हाँ वीडियो कॉल कर वीडियो कॉल मत कर ठीक बा ये सुना का हो बताओ ना कहिया मिलबू देखा तार सोना चोना नहीं की देखाओ तीमा सोचिए ठीक बाटे ना कहे का मतलब कि तुझे कह बताइए ना तू मिले के कहते नहीं कहता हम तो से कह हमारे तो मना बटले बा लेकिन हम तो मन टोत रही कि तू का कहत रह 12:12 पर कहे
पागल बका हो, हम का कहनी तो तू का कहेला। चलो तार मिले के बात बना ये बेरा हम ए बेरा कब का काल काल हाँ पता नहीं पक्का। दिन में गिरा दूं पागल बका हो, रात में काहे खातिर? दिन में हाँ दिन में आई आधा घंटा का टाइम निकल कर। मैं भाभी हम घर से कहीं ना जाते बेली जा। अच्छा कोई बात नहीं कोई सुना ना हाँ? मनमा करे बती ऐती वीडियो कॉलिंग राजा जी। ज्यादा कोनो बात ना, वीडियो कॉलिंग ना बती ऐसे ही का देनी मुंह में आ गेल। अरे तू बतियाए को तो हल्का सा कह के देख लो ठीक बा कर ठीक है ठीक। ये भगवान वीडियो कॉलिंग करे के कर लिपस्टिक नहीं लगले ना सौ दिन जाते लिपस्टिक लगा के अब बतियाए वीडियो कॉल। हाँ तो देखिए ना हेंग नहीं कह के दिखाई उठ ज्यादा कोनो बात नहीं। कॉल से मोबाइल ना फुटेला वैसे तो पैक कर दिल बनी करा के आराम से बतिया मोबाइल ना फुटेला। सब मेकअप तो लगाइए लेनी जा तनी आराम से वीडियो कॉल बतिया। सब तो अपन अपन घर में मस्त बारी सब अपन अपन काम में मस्त है स्वस्थ है कोनो बात नहीं। अच्छा लगते ना अब मस्त लागत तनी आई झड़ुए से मार लिया अपन नोकिया के सोच कली हेंग करते रहे न रे हेंग फोन से पहले बतिया दो करी बात से। हाँ तो देखिए तो आज तो ये जइहन बाप रे बाप कदम सुंदर लागते। आज तो रील आज तो 5-6 गो तो बनाइए देम रील के होंगे पहले उनका से अच्छा से वीडियो कॉल बतिया लिखा से हमारे से मिली को तो रुक जा अरे बाप रे बाप पूरा कटा लगा तो धोनी और भोर दे सोनामा के सेट चाही अब पटना में 2-2 गो फ्लैट चाही। एक 1 BHK एक 2 BHK एक में मैं रहूंगी और एक में लैटरिन बाथरूम करूंगी। हां सुना पूरा घर जान आ सुना ना ए बेरा मिले आवत नहीं मिलबू नु हां मिलना है ना पक्का नु पक्का तन पक्का मिलना तो कितना निक बाड़ू तू सुनो ना हमरा के सब नीके करेला। हां तो पहले ही बड़वा ना सुगर लगा तो मन कर पक्का नु पक्का ओहो मन करता नु मोबाइल में घुस के तारले अभी मिले चले सुनो मन के अपन बनावा मानत नहीं के नु अच्छा काटा तड़ू अरे बक्सर में 2-2 गो फ्लैट चाहिए अब भर दे ही सोनामा के सेट चाहिए। एक 1 BHK एक 2 BHK एक में मैं रहूंगी और एक में लैटरिन बाथरूम करूंगी। ओके जानू अरे हो जानू तू पूरा घर में हो न दी कोनो बात ना आ सुनो ना पक्का एक बार मिल लेबे के बाद ठीक बा। ओहो ना मिल सब बेचैन होता है आई देखा ना ओहो अरे बाप रे अपना सुगर लगा तड़ू चलो ठीक बा काटो तुम। रे बाप और हम डोर लगत रही कि हिजे से हेतनी न देखी रे दादा न तो कोई कि हम की करा से बात करते नहीं कोनो बात ना। आज तो मिल तो चूसम चूसता नहीं है और चूसम तो वो कोई कि हाँ माने माल चूसम पैसा हाँ वही खातिर ना मोबाइल से नहीं कमा तो का हम प्यार करते तो लड़का से कमाई ना। अब हम जाता नहीं मिले काम करत करत दिमाग खराब भई रहत बाटे एगो काम कोई के जे लेके रख देलो से दादा। हम जानत नहीं सब कुछ जानता नहीं नो है कि मम्मी जी के काम हटुए ई का जाने काहे नो आजकल फैशन में नो आज 2-3 महीना हो गए फैशने में रहत है खाली मोबाइल ले लेता ही हाई फोटो खींचा तो हाउ फोटो खींचा बुझाता कि हमने के फेल कइले बाई जीव जल के तो लग रहत है कुछ बोलियो देला पे नो कहती त का हो गइल हम ना फैशन में रहिला जमाना उनको कम का चलेला कह देला पे नो बुरा लागियो उनका से कहला पे नो कि देखा तार माई होइसे करतई तो कहतन का हो गइल तू माई के देख के जरूरत बाड़ू एमे जरल कहाला नए साड़ी निकाल के लेके आगना मेरा टांग देतई पहन के तनी मुनी पहने लिए फिर खोल देबे पता नहीं का चाहतई का नहीं चाहत। हमनी के कामे कइला से फुर्सत नहीं के मिलत इनकर सोचले धजले से नहीं के फुर्सत मिलत। हाथा ना टाइम हो गेलो ही तक आइल ना बुझाते नहीं कि हमरा के आधा घंटा से बैठले बिया ना आई का ई तो लड़की हमरा के परेशान कर दे बिया बहुत एक आवते अभी तक ना आई बुझाते नहीं कि हमरा कितना इंतजार करवाई घरे ले झूठ बोल कमाऊं आइल बनी बहुत लेके आवो तनी अरे कितना देरी भइल अब त आबो हमरा बैठल 1 घंटा हो गई
सुना आने हाँ अरे हमार जान कतना इंतजार करैलू हो। हाँ तो अब खड़ा हो जा। चाची जी ई रउआ कहाँ एने घूमत है जंगल में? चाची जी मतलब पागल हो गल हम का हम चाची लगत नहीं। हाँ चाची लगा ताड़ू। हम तार जान नहीं अबे का कहलो ए तारा लेकर जान रहो तो हम जान त्याग ना दे बने जान ना त्याग देबे। हे नहीं आ पहले तू ही बतियाओ तो वीडियो कॉल है। त का बुझाता टे साला बूढ़ी घोड़ी लाल लगाम तार का हम बूढ़ नजर आवता नहीं ना तो चाची जी ने पण हमरे में का कमी बाटे ये जाने क्या हमार ना पाता सुना ना पहले अजी हमके बचेल बन जाए सब आई क्या अजी आई जा का कर देने रुआ अरे चाची जी ले बात होत रहे। तो कहा तनी रुआ के जाता नहीं हम आंगनबाड़ी में चावल दाल बाबून के मिले तो ले आवे तो हेजा का करते नहीं जंगल में ना ना सही कुछ विचारे खातिर बैठा रहे। तू हमसे का कहले रहला कुछ बियाह नहीं के भाई के कर बिया नहीं तो पहले ए माजी हमार छछात बिया भइल बा जा का भइल बा के कर बिया नहीं अरे कुछ ना होई वीडियो में कौन वाला बात जाई आंगनबाड़िया ढेर दिन से हमरा से प्यार करता रहन हमरा से रोज वीडियो कॉलिंग बतिया ना मिले के बोलवले रहना हां अरे चाची जी ले वीडियो कॉल पर धोखा हो गया। हम कैसे कैसे अपनी पतोहिन से झूठ बोल के नहीं चप्पल नहीं की पहले है काट कुछ में ऐनी है काहे तारा से प्यार बतब ना ये तो तू नाती होला नु वो प्यार करतड़ू। तो हमारी नाती वाला ना रहती तो कोनो लाइक दूसरे लड़की रही तो तू ओकर से बतिया बड़ा आखिर इनका से लड़की समझ के बतिया बाबा की दूसरा रख तोरी जगह पर रहती ना तो चप्पल चप्पल मारती या इनकर ई नतिया के आज तलाक दे नयो पे आई रहनु तो सही कहले रहे एक बार ना रे ए चाची जो ना जो तोरा प्रेम के बीमारी धइले पगलाई बे के केस करम केकरा पो सहारा पर हम कुछो नहीं कइले अभी तक। कह दी जा नतिया के ले जैसे उठा के फुंसाब तो हम इसको ना रहम एक बूंद ना रहम तारा पर ठीक बा एक बूंद अच्छा चलो तार आई हमरा के उघारे निगारे फोटो देखले बना वो देखाई पुलिस के ए बुढ़ी आज बे घरे नु तो तार कटवाई हां तू कटवावा उजेल में ठुसवा दे दोनों जनी मिल के हमरे कहती भी ना नु हमें पेड़ हई काट दे कुल नीचे ले ऊपर तक होई देखो चला हम सोच कनी कि पोरी भी है ई तो सारा पूरा का पूरा पारा निकल गइल। दियो ढेर हमर करोड़पति या लखपति नहीं खे बने के बाप रे बाप ऐसने घर रहे के चाहे सुख शांति जेना में सास किच ना मरद किच ना गोतनी किच ना सब चीज बढ़िया बाटे आए खा लो पी लो जौन मन तन सास हमनी के हाथे पे रखले रहेली ऐसा न ससुराल चाहिए एगो दादा अपना दीदिया के घरे गई रही बाप रे बाप ओकर सास तो बुझाए नु कि एगो मरीचा डलाई नु तो लागे नु कि ओकर करेजा फाट जाटटे न तेल के सुख न नमक के सुख ए दीदी कहो कोनी मम्मी जी कहां बानी के जाने नहीं रे मम्मी जी ना कोनी के देख तू पर के टाइम बा तेल लगा देती यहां के कहत रही कि डांड में घरी दर्द रहत बट गे तेल मत लगाओ जान तो का करो मैं तेल लगाओ लहसुन जवन में पका देबू तो दर्द दिया हर पकौले बानी वही खातिर हुन ओए सुबेर वाला ई मैं गिया त खातनी देनी हा मज के खा के ने कहा त बेसे गोइल बानी तब दुआरा देने कोई लोग ना हाँ, हाँ। उहो के ते एक ठई रहल ना जाला तले घरे आइम तले बहरी जाइम बाकी कुछ भी कहीं मम्मी जी कितना बढ़िया होनी ना हमने के सास लोग का टोला में केहू के सास बाड़ी हो जी। आ हे भगवान मतारी का कहे के मतलब माई तो जन्म के संघाती हड़ी लेकिन हर कर्म में ऐसने सास मिलो देखी मतारी हमरा खातिर इहो बाड़ी उहो बाड़ी बस फर्क इतना बाकी एगो मतारी हमरा के जन्म देले बिया एगो मतारी हमरा के दुनिया दे देहल हाँ हाँ हां ये से बढ़ के हमनी खातिर कने अगर सही मायने में देखो नु तो माई से बढ़ के सास हो खेली भाई ना जी हाँ, माई का माई जन्मावती है पोसती है पालती है फिर दूसरा के हाथ से दे देती है सास अपन बड़े की तरह के अपने लेखा मानत है अपन हां ये ना ये से समझे वाला फेर बा कितना तुम्हार लोड़े लागेली सब देखो तन दीदी एक से एक घर बाटे नु के रोज महाभारत होता है रोज लड़ाई झगड़ा होता टटवे असल हमने के एगो घर बटुए कि कोई ऊंचा आवाज से बात तक ले ना करेला ए रे राम केहू के नजर पड़बो मत करो केहू का जरूरत है ऊंचा आवाज से बतिया जानता हम ओइनी जब पहली बार ओइनी न तो बड़ा रात रहिनो हम ससुरा में कैसे राम कैसे हां कैसे मम्मी जी हमरा के राखम कैसे रौरा सब राखम जा बाकी न जाइला के बाद हम रात में खुशी हमरा यही से गांव जाए के ना मन करला जल्दी जल्दी हमार नजर कोइला कतना दिन निमन ना लागेला जी हमरा निमन लागेला हमर बाबू आ जाला सब ई जगह भेट मुलाकात करे मुझे बोला लागेला नु उहे गएर हटे आई अपन घरवा हटे तो का ओइ जगह तो के ओइ जगह ना सत खीना संगत ये केहू लौकेला नहीं घर में बताव तो सुनो ना
जा देखो मम्मी जी तेल वाला लगा देते जाते कपड़ा खींच दे देखो अच्छी तो खींच ना देती हम एक ने हमनी के घर के आदमी जा मिल बहर के दोनों हमनी के घर के लक्ष्मी हरी जा मिल के रहे के तो बड़ा अच्छा लागी ठीक नो हाँ, तो मम्मी जी के तेल लगा दो हम कपड़ा खींच देते नहीं ठीक नो खाली के रखत नहीं बताओ ये है नु कहाला है कि जेकरा के तू अपन मन मन हो उतारे के अपने मानी गैर ना मानी है बताओ शादी से पहले सही में हम डरात रही लेकिन आज इतना खुश बानी अपना ससुराल में रह के नु जितना हमको अपना नैहर में ना रहल हो हम बताओ ना अभी तक मम्मी जी आईनी ना का जाने का करी ला दुआरा पे ही ना बुझाला नो कि हां तनी तेल लगवा ली अब जब तक हम लगाएंगे तब तक हमर मन लागी कहाँ रोनी है जी मम्मी जी अरे अरे से कार में हम बात देख छोड़िए जगह रानी कोले मुनी दे दादा रवा का जरूरत रहा दुआर बाहर के दीदी बानी ना दुआर बाहर खातिर घर के सारा काम हम कर दनी ओ तुम्हें मत जी हो दीदी ना जाली कहाँ दीदी जाली अब तो मम्मी जी हमनी का अच्छा ना लगल हम रोरा काम करी ना अभी हमर जांगर चलो तो चला लेबे गजा दी ठीक बाटे लगाई त दी त जल्लू कनिया कोई का हो का लागल बाटे अरे गुब्बारा लागल बाटे गुब्बारा जाइन हो पता अब तनी ढंग से हो तनी मनी गोड़ पर डगरा जेबू ढिमिला जेबू रोई से जगह बैठ लही बानी तब हम का जाने के तेल लेके इंतजार करता रू राती में का काम दिने में निपटा दे से काले कहनी के जी मम्मी जी देखी कल दोपहर में रह के तेल लगा दे हम तो रौरा बानी नो के घर से बाहर मिलावो बढ़िया से घर से बाहर ही चल जाइम नु के ना तू रतिया में केहुआ लगा दे तो कबू की का उजर रहेगा लौकता टेक बच्ची चोनियर ए कने हुआ का हो जी दीदी तब लगा दे खर्चा कपड़ा खींच देता हम सुनिए कला पे से तई है दी लगावेली ना लगावे ना करे अब राती में के बात बताबो का राती में लागी ना 3 टाइम तेल लागत है ये तो दोपहरिया में केनु हटे जा जा खींच दो कपड़ा जा तो जा तनी हम कपड़ा खींच दे बच्ची मम्मी जरा साड़ी पर खींच के ना हम तो लगले खंगार दिहमी का है खातिर रा कुछ सुना ना कनिया देखो जरूरी नहीं कि दोनों जान लगई बुझा माने हां एक के भाव रहे के माने सीख ल जा कि अभी करत रु जा त बैठको हो जन त कर बुझा अभी कहत रे कि का जरूरी रहे दुआर पर झाड़ू लगैला के त अभी दुआर पर ना जाली हो जाला चल जन तेउने ढेर बाटे अभी हम जिया तनी कि कोई जरूरत नहीं इहो त रौरे नु बड़ाई बा हमनियो के बड़ाई बा कि ओकर सास अभी सब काम कर ली पतो के ना निकालेली त अपन बड़ाई के बात हम पतो ए खातिर के तू लोग खातिर कता ना सुनले बानी के कर पतो या यहां से त होइसे करिया से हमारे बुढ़िया कहे के ना चाहे सुन ल जा हमारे बुढ़िया कोनो पर त्योहार के गोड़ लागम त कही हन बर्तन धो देम जी दीदी हां धो दिया का कहन की खुश रह पतो है आवस त झोटा उखाड़ के मारस ई कौन सी बात है देखला जागो हम हो बानी एगो हमरो सास रहली है जगह हमर सास हमरा के कहले बड़े अगर तू लोग मने क दी ना त 1 मिनट में नाटी क बुझाए इतना सोच ला जा लेकिन ना काहे खातिर करी भाई जैसे हमार बेटी वैसे तू लोग बाड़ू जा देखी मम्मी जी हमनी से भूल चूक हो जानो त हमनी के माफ कर देब समझाइब बताई बढ़िया से समझाइब तबे नु एथी होखी ई के हाजी हां बाबू बोलो आर बाबू सुन ना देखू अब का न कनिया तेल लगा तो बोल आवाज तेज कइले बनी बाबू बाबा फोन कइले बेटे हां बतियाई तेल लगाओ तनी हो ड्यूटी से आ गेलो हां यहां के ये बैठल बनी हम सोच तनी के गाड़ी लेके भेजबै 30 तो 3 हो रहिया में पता चले पे ढेर दूर है आई रे बाबू आ कपर पर बैग लेवे खाती न और किस तब अकेले जाई एमे को सिलेंडरो बैठे आयो दादा हम कहने की काहे के गैस सिलेंडर लेके वजह से तू एकदम सने रुकाओ बाद में लगी लइका आवत पहले रुको एकरा के रिसीव करे द केव ना के हम कहीं गाड़ी देखना तोला दोरा को लइका रुक रुक हो चाचा के कहत नहीं टेम्पुआ के रुक आई हे दादा बताओ बाबूजी के आज ही आवे के रहे बताओ ज्यादा आवत त ठीके नु बटे लेकिन मम्मी जी न हमनी में कितना प्रेम लगावेली हां ना त ई तो सब अपन सर संस्कार के बात बटे जे जे सब करी ओइसन आगे अइबे करी हमनी के अपना कर्म खातिर करत नहीं जा ई अपना कर्म खातिर नहीं करी आए बुची जी मम्मी जी कहवा गइल बानी अरे तो जानत नहीं ना ना तो अभी कैसे अभी माई से कम तब न अभी दिन उंदर रही तब न जानत ना के मन के घर के दूसरे नियम में थी रहेला आज तो नया आदमी नहीं के तब हूँ ना तो भैया अभी कहम कि अभी ना माई भैया बाबूजी सब कोई हम मिले तब न दिन उंदर सामान किने हां भैया हेने बानी हो से मामा रे अच्छा एकरा में सिंघाड़ा बा पूछे जी मम्मी जी आइन तो फोन करम रे माई से बात करा आ मिठाई बा जानलू ठीक बा खुश रही का भैया सिंघाड़ा हो मिठाई हो तो ले जा दे दो फौजी के ना तो ले लियो तू बाजू पे दे दियो कहां गुल माई माई हो ए भैया कहत है जखरवा से फोन कइले रही जा कि आवे दिन दरवावे के
ये त का बड़ा के जाओ दी को त के एक महीने के बाद अपन रही बतिया लियो हम दिनमा बनता देखवा एक परी पंडित जी से बनता कि नहीं बनते तो देखिए पता है कि अब कहली आ गेलू चल गेलू तब का तो हम कनी कैसे हमरा घर ना होला हमनी घर जब जाला तब ना कैसे जाला नियम जोन बा तोरा चले के चाहिए अरे का होई 10 दिन आगे पीछे ये न हुई हां हां ओने ना खिसिए नहीं केकरा खिसिया त अरे खिसिया तन दुआरिया पर खड़ा होके ताके लिसन अब जीवे चढ़ जाला अरे ओनी के दिन भत्ता कहीं के आदत बा का करू आ न आ काहे ना भौजी का त किने कहते त किन दे तुम एथे कइले रहल अरे माई भौजी तोरे एगो चीज कही तब न अरे तब घर में बाई जा कनिया त किन बनाब हमारा ये उजे जाई ना त कोनो चीज जौन माई से किने के कहल माई किन दही ना सासू माई हमार सासू माता हां जब यहाँ के कुछ कहे ना किने के त तू किना चाहे माई किने बरोबर में तो जौन कहत है तौन काहे न किनते उनको देखत ना एगो भाई बना उनको भाई के बियाह लागल त किन बा धीरे धीरे सामान तब नहीं के पैक हो जाई अच्छा ओकर सामान किनाई आजकल में जाई बाजार ओकर के लिया के चल जाई अपन सब किन ली कन्या कहत रही कि कन्या के देवे खातिर हमरा से छोट त कन्या के देव ना कन्या के देवे खातिर कहत रही कि गोड़ में कहूं उठी किने के त किन दिया तू झगड़ा करत भीतर भीतर वो कपरहट हो जाला त का कर कहत है कि देखत नहीं ना दीदी जी के निकलत वहां के जेब में से खैनी खींचत नहीं तो ये कुल तारला त माइस के अभी पता नहीं क्या हमू ना कहनिया माइस से हमार ना हो घर में ई कुल के रूल रन मत लेवा भैया जान लो अच्छा कुनाई खाना पीना खा ले जा ये ता ना काहे के लोग दो दे मत ठीक ना खाए के मन कर फिर चम जा तुम दे दे कहां जात तू मिली में से आटा लेवा माई कहत रे कबे मिलियो में जाके बाबी बड़ा काम बन हम का करी अब कातना उपाय लगाई भगत त कोही तीन लोग 14 फोन देखावत ये उहे ऐसे आदमी करेला का बोल हो रवा तो कुछ बोलत नहीं रवा देखो तो 2 दिन से एको काम ना धंधा करत है रात हम वो राती खनी धान पीट के आ मैं रखनी सुतानी भोरे भोरे उठ के देखो तो चूहानी तो ना खाए बनल बा ना चाय बनल बाटे तबीयत खराब नहीं के ना के जाने का भइल बाटे ओकर त कहि तब न दवाई लेवे के रोज कहला से कबो हां ई त गलती बात बाटे तबीयत खराब बा त कहे के चाही कि हां जी तबीयत खराब बाटे चाहे हमरे से कहत के बुढ़िया तबीयत खराब बा दवाई मांगत त ई कौन मतलब है ई कौन- बोलू ना हम का बोली जानते नहीं डर लगे छोटे छोटे हमरा से ओकरा से त हमरा डर लागे लटे हम ओने जाते नहीं काटे आटे बानी के मैं 5 बोझा धान पीटनी हमरा देहिए देना हो बताएं छोड़ पापा आटा सान के रोटी बनाओ छोड़ दे देख तक का खा ले छोड़ दे कर पावर आटे तो हमरा से धान कटे हम खाए के बनावत नहीं जाई कैसे जाता नहीं जो भी सीजन आवेला नु धान काटे के रोपनी के चैती कटनी के तो भी कर पता ना का हो जाला टे सीजनिए में हां अब हमरा याद पड़ल हवे ठीक कहत त इहे तब नटंकिया बा धनवा के कटनिया लागल बा यही से तब ओकर बसता तू खाता टे घर में लैट्रिन बनिए गइल बा जब मतलब दू चार बार चल जाए बा आ जाए बा डर बथता हमरा लैट्रिन भइल अरे ये कौन हटे दिमाग से उतरिए गई रहे अबे पूछत तनी ना कि खाए के बेरी नहीं नहीं खा तारू आ करे के बेरी बीमार भई रहत टे आ जब तू काम खत्म हो जाता त तार कोनो रोग बे नहीं ढुकता ना त एंगा तार हइए पलट ढुक रहत टे अबे पूछत तनी जाए देख ले के करत मरिया के खाते खाते के जने सही में ओकर तबीयत खराब होइलो के हमनी से ना बतावे पूछी गौरव पूछ हम ना सही में भइल पूछ के झूठे में भइल खो चलो तनी तबे ना अबे उनका आता पता लगा देता नहीं ना हम सोचत रही कि हमनी ये गोतनी होखम जा कि मिल बार के काम करम जा कि दूसर कोई बोले मत आ ई तभी अपने गुमान में फूल रहले हम का करी हम बड़ हो के गिरे ना जाई गोड़ पे ए जी कपड़ा दबाई हमारे एकदम दुखाता अच्छा ठीक है दो ये अरे हमरा खोल बुझाता कबो कबो नुआ हारी आज एकदम गिर जे दूध उठावना कर दिन ना तनी अरे तोरा कमजोरी हो गई बा तोरा के जूस आ दूध दोनों हम सुबह शाम दूध बांध देता नहीं एक टाइम जूस लेके पियाई आ जाना तनी गोइनी बियाह में ना वही दिन से नजरिया दिली सन हमरा के मौसी घरवा अपना जान ली बुझाते में कि का करी का ना इसको खाए के मन करता ना इसको काम करे के मन करता ना इसको कोनो चीज करे के हमरा मन करता जानी कुछ नहीं करे के कुछ नहीं के करे के आराम करो बेड रेस्ट केने बिया रे कोनो बात ए जे बिया ए जे बैठ के बतिया ए बतिया कपड़ा दादी कपार बाद में दबाई है ठीक बा बहुत हद हो गई बाटे जब कटिया बिनिया के दिन आवता तब तोरा मेहरारू को हइया प्लेट ढुक जाता टी अरे माई हैं? मत कर देख बहुत एकरा कमजोरी हो गई बा आ एकरा काल से सुबह शाम दूध है आ जूस बांध देता बहुत कमजोर हो गई देखा एकर रोखी कैसन हाँ, बदल हो। जाता ये मम्मी जी के जन कर मौसी करवा कोई नहीं तो वही से हमरा के डाइन कर दिली सन कि का उ जब ना चले रही लहंगा पहन के तो सब तारीफ करत तो ई बतिया हमरा से कहबू तब ना बतावा उ बड़की होइसे ऐसे कहतिया कि हम कटिया ना करे जाम त होई ना करे तेकर मतलब तब उहे ना गलत बिया एकर दाज करतिया त हमें ऐसे
ना कहत रही कोनो काम में कर देता ये तो कहे जाना के करत नहीं हम सुता रहते यहाँ के तो सब पता बा ना जी। हाँ अभी तो कपार तो कोई ऐसे दुखात रहे तो अच्छा जब हमसे कही तो हम दवाई लिए थी चाहे डॉक्टर के ले जाके चेक करे थी हैं कहे के अब के चाहिए। जानता है कि जाती है काटती है पीटती है तो अपन माने एकरा के लिया रे खाती है 10 जाहिस की करती है कि काहे खाती तब हमर कान भरती तब उहे ना हो हैं अब देख के जाए नहीं बड़ा करत तो करबे न करम जाता नहीं जी बर्तन अरे करता नहीं एकदम ना बेड रेस्ट तबीयत में खराब है तो का बर्तन बाटे बाजार हम करो जा एकदम बेड रेस्ट में रहिए। हम ना जान रही है नहीं और ससुरा में अंतर होला। अब जान गलू ना माइक रुआ दे लेनु हमार तो जानते बड़ो कि शुरू से बोली टाइट हुए जाए दी मम्मी जी रौरा अपने जगह पर ठीक है नु बानी उ लोग कहली जत रौरा अरे भाई ठीक ना रहती है चाहे माने खराब बन त का हमार तो जरूरी बा पूछल हमार तो तोहरो खाती इतना दर्द दिए बा उनको खाती दर्द दिए हमार तो भाई बराबर ना देखे के बाटे हम जन्मौले बनी तो ए जी बुखार असमन तनी अथी भाई कमारवा निकाल दी बाका सब में से बड़ा काम उड़ के तनी आराम करी। हाँ हाँ रूमाई में चल रूमाई में आराम कर चला। कमर ओढ़ के जा चलो रिया दी दवाई चलो चलो चेक करा दी सुई लगवा दी आराम से देखिए हो? बड़ा कम चलो नीरो बयान के सुई ले लागो चलो संजिया के चली देवा तेरे नीरो बयान अरे का ना रे डेका ड्रोबिन दिया नियोबियन ले काई गुदी होई 250 300 लागत है डेका ड्रोबिन दिया काहे का दुखाता दर्द बता पेन किलर खा लो अरे पेन किलर लिखे देवे के हाँ। एकरा कमजोरी भइल बा ताई ये तू खा ला स्प्रिन डिस्प्रिन अब हम का कहि तोरा ले डिस्प्रिन आ स्प्रिन खिया सोई एकरा के दूध बांध जूस ले आओ सुबह शाम एकरा के अच्छा रो उनकर बकरी गाभिन दिया उनकर बकरिया लीटर के दूध देबे ले रुक पूछो तनी बकरी के दूध पी तो बरिया रोगे रुक एकर कमजोरी है जब छौले बता रुक बकरी के दूध पुरानका जमाना के पी रे बाप को ना कि बेटा उगा दुआरवा पर लौ के गोल ह सिंघाड़ा मगा नौटंकी करत करत मैं देह में गलल जाता एकदम खाली पहले और बीमारी के कह नौटंकी ना कितना निक लागत है काम करने के पड़ा देह ने हो जाता खाई ले तनी बताओ हो अब से ना झूठ बोला तुम तो कटनी करे के पड़ी तो बड़ा की लेखा जाके हमर रूम अब बड़की लेखा जो कैसे करियट हो गई एकदम काटत काटत सही हमू करियट हो जाती काटत काटत बताओ ए मैं तो झूठ बोला एकदम सुतर तनी फर्स्ट क्लास से तो खाई के मंगा मंगा के खात रही तब मिलल अपने जींस में से पैसा देबो ना कहीं है खाली खा ले तब बोल बिया काजी तोरा बीमारी भइल बाटे न राहुल को तो तबीयत खराब रहत बाटे दिन राती हां हई क्या हटे हई का हटुगे अरे अरे दुनिया में आदमी देखो नहीं बाकी रौरा जैसा माछी बनू आज ही रौ पोल सबके सामने खोला तनी कि ना कि रौरा कितना गोल इंसान बानी अजय मम्मी जी खाए के मन करता मम्मी जी ठीक नहीं के तो बुखार में अजय दीदी कहां बनी जी हेले जता बताओ हई ऐसा आदमी हो खेला खेलवाड़ी कहीं का दिन रात खात रह पियत रह तो देह में कमजोरी तारे धइले बाटे कहां बन जाइबे के कहो का देख ली अपना आई पतो के तनी देख ली नीमन से ठीक बनो इनकर क ग्रुप बाटे कभी उम्मीद ना रखल ने कि तू हइसे तीरिया चरित्र पढ़ है छुपा छुपा समोसा चौमिन खाइल जात बाटे एक दिन असई आगना में फेकल रहे चौमिन हम कहत रही कि के खइला सटुगे लेकिन उस दिन पता ना चलल आज न पता चलत सटुगे अरे तोरा काम नहीं के करे के त कोई जे हम ना कर और से कोट पिटनी ना होई समझ जाई जा कटवा कटवा के खेत में धान एकदम मर के बेती कर हमरा त बुझाते नहीं कि तोर बात सुनी कि ओकर बात सुनी कि ओकर बात सुनी हम के कर बात सुनी चली दे हो गइलू जन चाहत रही जन देखत रही ठीक है कहत हो लेकिन तोहरे के गलत समझे कि तनी देख लीगी कदो कदो करिया हो जाई काटे ना जाई मारी नु ये पर इनका जिसम कोई बात है कोई देला बाबू घर के की अरे तोरी के झूठ सच बोले में लाजू नहीं खेला देखो सिंघाड़ा खइला जान ले हम हमारे ना कह जला झूठ सच के बीमार बारी में भगवान सही के तू कदी हम चुप रही रौरे चलते ता कि आदमी लगा के धान ना कटवाइबे अब पतो हिन से ले जाके कटवाइबे एगो सिंघाड़ा जिंदगी खइला भर हम ही करत रही अपने खातिर के खेती हां जी आदमी लगवा ली ओकर हिसाब बेच दी रो की मम्मी जी एक बात सुनी रो रे कौन जाए जो तबियत खराब है का जी हां बोला से बढ़िया कि हम रेहन बटैया के दे देतनी खेती बाड़ी के मुंह मारो जब लमारी लागी कि नहीं ना राशन पाता तब नमरिया लागी तो के थोड़ा लागी साल में जा नमरिया लागी खेती बाड़ी तो एगो सिंघाड़ा खइला कति बुझा तक करेजा बचल के अपन एगो सिंघाड़ा के बात बने ओ यार आवाज नहीं बोल चना के ये आदमी करते करते मरी तू खाते खाते छल लगाते लगाते मरा बुआ जी आओ ने बाप रे बाप तो घर में आगे लगा दी हो एगो बात सुन ली ऐसा ऐसा मेहरा के चलते घर टूटेला ठीक बा हां तो गइले ना अम्मा जी कहे खातिर हम बटाइए देवे खातिर अब ओकरो भदार के पैसा लागी नु हाँ। खेवा खर्च में तब ओकरा बुझाई तब बुझाई बैठले बैठले सिंघाड़ा खा दिया आई बतावा हो बड़ जट के मुंह में ना
शर्म ना होखेला जी खेलवाड़ी कहीं के निके हो जाओ बुखार